वेलकम बैक आफ्टर द ब्रेक से हमने को वापस आ गए बानी सन एक्टिव वेल्थ शुभ गिरी लक्ष्मी में हमने के बानी सन रेखा जी के साथ में ढूंढना तो जानी गेम भइल है और 10 आइटम इंगरा ढूंढ के लावे के रहे 10 आइटम आइल बा लेकिन हमार लिस्ट से टैली कर रहा बा ना ये थोड़ा सा देखल जरूरी बा तो थोड़ा ये देख लियाओ बताएं कि कांच के पेंगुइन आइल बा ठीक बा मोची के मूर्ति स्टैचू आ गइल बा डिटर्जेंट पाउडर भी दिख रहा बा लकड़ी के शेर माटी के शेर भइल रहे ये लकड़ी के शेर है ताजमहल रहुआ घरे में रख ले बानी ताजमहल भी आ गइल बा वेरी गुड शंख और सीप के एगो बैग बा वो आ गइल बा सिल्वर कलर के ऊँट के जोड़ा शिमला से आयल रहे कि मनाली से आयल रहे मनाली से आयल रहे गैस के लाइटर ई दुकान से आयल रहे मिकी माउस के एक सॉफ्ट टॉय बा ये बाबूजी दिखा देले पीले रंग की एक पानी के बोतल पानी भी रख ले बने वो पानी भी भर देनी इतना देर में वाह 10 आइटम आ गए बा 1000 रुपया के शगुन राशि सुरक्षित कर ले बड़ी और बोहनी हो गई बा रेखा भौजी के जोरदार तालियां और यही बोहनी के साथ में हम रेखा भौजी से बातचीत करें बातचीत के बाद हम रउआ साथ गेम में आगे बढ़ें बातचीत में हम बताएं लोगों के कि रउआ अपन परिवार के साथ कहेंगे बानी बहुत सारी बातें हुई क्या बातें हुई आई कर ही लिया भाभी जी अभी 1000 रुपया रउआ जीत गए बानी कैसा लगा रउआ बहुत अच्छा लगा बहुत समय के बाद कुछ जीतनी है और खर्चा करे में रउआ कैसन बानी खुला हाथ के बानी हाँ एकदम खुला हाथ से खर्च करता है अच्छा क्या खरीदेनी रउआ साड़ी सूट जीन्स कुर्ती सैंडल पर्स सब कुछ अपना ला और जे कमा के ला रहल बा ओकर कुछ नहीं वो अपने पसंद से पहनता है अच्छा वो अपना पसंद से खरीदेनी रउआ पसंद से ना नहीं काहे ऐसा काहे बा उनको मेरा पसंद नहीं अच्छा लगता राउर पसंद के कपड़ा उनका अच्छा ना लगेला हमरा लगल कि भाई उनकरा लगा ये बेचारा के है एगो हाफ पैंट तो खरीद के देवे के चाहिए गिफ्ट उफ्ट करे कि ना रहुआ हाँ गिफ्ट करते हैं गिफ्ट कर देवे वो पसंद ना पड़ेला वो रख देवे नहीं गिफ्ट जो करते हैं वो पहनते हैं अच्छा जन गिफ्ट रहला तो गिफ्टे बोल के खरीद देवल करी ना और कौन सी के शौक बा रहुआ मायके बताई मायके कहां भइल रहो मेरा मायके यहीं रांची में धुरवा में है धुरवा के रहुआ रहे वाला बनी ई धुरवा जे वहाँ पे एगो चौक बाटे वो चौक पे पान के दुकान भी बा वहाँ पान के दुकान पे पान खैले रहनी रउआ से हमरा वहाँ भेंट रहे याद आ रहा हमरा भेंट रहे धुरवा अच्छा फिर शादी कब भेल रहा शादी 2008 में फरवरी में 2008 फरवरी 14 फरवरी के नहीं 28 फरवरी अच्छा मतलब 14 दिन बाद 14 तारीख के प्यार भइल और 14 दिन के बाद शादी प्यार भइल रहे हाँ प्यार भइला के बाद शादी भइल अच्छा लव मैरिज अरेंज मैरिज लव मैरिज हाँ भैया के कौन बात पे लव हो गए रहे नहीं बहुत ही अच्छे हैं मतलब बिहेव बहुत अच्छा है बतेले रहे कि हम बहुत अच्छे हैं नहीं प्रोफेशन से बहुत अच्छे हैं इंजीनियर हैं जी प्रोफेशन से इंजीनियर बने तो कहाँ नजरे चार भइल रहे बताई ना हमरा हम वही जगह पे जाएं खाली नहीं वो जैसे कोचिंग चलाते तो मैं उसमें पढ़ती थी ओहो मामला वहाँ से बाप अब हमरो एगो कोचिंग चलावे के पड़ी तो कोचिंग चलाओ रहुआ प्यार के चक्कर चला लेनी और कोचिंग में का पढ़ाई तन उनकरा के रहुआ घर में बुला लेनी अब रहुआ वो घर में पढ़ा रहल बाड़े बहुत अच्छा बात बा फिल्मों के शौक बा रहुआ हाँ बहुत एक्टिंग के शौक बा चूंकि भोजन नंबर 1 के सीजन 2 में भी आयल रहनी तो बड़ा ये सब चीज के शौक रहे रहुआ अभी भी बा हाँ अभी ले खत्म नहीं के भाई नहीं फिल्म में कौन हीरोइन ज्यादा पसंद बाड़ी करीना कपूर जैसा एक्टिंग रवा करे के चाहते हैं अच्छा मान ली कि एक फिल्म बना रहल बानी मान ली फिल्म के हीरो हम बानी ठीक बा और रउआ सीन देली हम कि रउआ अपन हीरो से गुस्सा में बानी उ रउआ के गिफ्ट देवल भूल गइल बा उ इनकरा के विश करल भूल गइल बा अपन हीरोइन के तो हीरोइन के गुस्सा केंगा होई हीरो पे एक्टिंग करी बताई ऑडिशन हो रहल भाई ऑडिशन सिलेक्शन हो जाए मान ली कोई डायरेक्टर प्रोड्यूसर देखा तो तुरंत सिलेक्शन हो जाए रहो देखा तू आज के बाद हमरा से बात मत करिए तोरा सब कुछ याद रहे लेकिन हमार जन्मदिन तोरा कभी ना याद रहेला बस दुल्हन में गुस्सा खत्म नहीं और गुस्सा करी ना और गुस्सा दिखाए करीना कपूर रही तो मैं बहुत कुछ बोल ले रही तारा हमारा जन्मदिन याद ना रहेला तारा सब कुछ याद रहेला मरकी लगाऊना ओधियाऊना हाई हाउ सब बोली तब जाके हुई खैर चली एक्टिंग के शौक बा और शौक के जरूर पूरा करे के चाहिए जैसे ही मौका मिले एक्टिंग कहीं सीख ले पानी कि ना नहीं बस टीवी देखते हैं टीवी से सीखे नहीं ये एक अच्छा विधा है कि टीवी देख के भी जो सीख ले वाला वो बहुत टैलेंटेड होकर ऐसा कोनो बात नहीं है अच्छा भाभी ये बताएं कि दुनिया में कब आनी रहुआ 1 जुलाई 1987 को 1 जुलाई 1987 के आनी यानी कि 1987 में आनी और 2008 में और बियाह भइल खुशहाल लाइफ रहुआ जी रहल बानी और अभी हमरा रहुआ से मिल के भी बहुत अच्छा लागल हम
गेम भी अब हमनी के खेले के बाद वक्त हो चुकल बा अगला गेम खेले के। गेम खेली हो सकता आगे एक्टिंग के भी मौका मिलो गेम में ही। गेम बा एक्टिविल फन चक, वो मेरे को 1000 रुपये के राशि और जीते और हमारा शुभकामना बा। आई दोस्तों खेला जाओ रेखा भौजी के साथ एक्टिविल फन चक। एक्टिविल फन चक्र में भौजाई के करे के बा ई कि एक्टिविल से रहुआ घर बनाए के बा, यानी कि हाउस ऑफ एक्टिविल। ई कैसन होखेला? ई एक पिरामिड रहुआ बनैले होके स्कूल में खेलत, गिलास के, चम्मच के, कटोरी के, सिक्का के। तो यहाँ एक्टिविल के टिकिया के रहुआ पिरामिड बनाए के बा, ठीक बा। और एक 2 मिनट के समय मिली 1000 रुपये के शगुन राशि रहुआ सुरक्षित करे का। गेम टफ बा, खेलल जाओ। टफ गेम रहुआ खेली, खर्चा करे में रहुआ चुकत नहीं की तो फिर ये गेम भी खेली, और गेम खेले तभी पैसा मिली और तब जाके फिर खर्चा कर लेंगे। चलिए 2 मिनट के समय हम दे रहा बानी अपन रेखा भौजी के। समय स्टार्ट हो रहा बा अब। चलिए खूब बढ़िया से बैलेंस करके बनाई, कोई ऐसी चिंता वाला बात नहीं है, बन जाई। बहुत लोग बनेले बा लोग, और जे लोग बनेले बा वो अभी ले अपने घर में होंगे बना कर रखले भी बा लोग, गिरेले नहीं खेलो। एक निशानी के रूप में, यादगार के रूप में रखले बा लोग। बेस अगर टेढ़ा मेरा हुई तो फिर बड़ा गड़बड़ हुई। हाँ चलिए बहुत बढ़िया। रहुआ तो लाग रहा बा कि एकदम बैलेंस से बना देना है। ओहो हो मत करी, एकदम हड़बड़ेबे मत करी, रहुआ सोचबे मत करी। रहुआ रख देले बानी और हाथ लाग गइल बा एक्टिविल के, अब वो गिर नहीं खन सकत, ओंगे मत रखी। हाँ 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 बहुत बढ़िया। एगो टिकिया उठाई, एगो टिकिया ले ही आप बैलेंस करके रख दी, और जोर के सांस ले ली। बन गया। और समय 1 मिनट 6 सेकेंड। बहुत जोरदार तालियां और बधाई बा भाभी। और रहुआ 1000 रुपये सुरक्षित कर लेनी, जोरदार तालियां। देखिए एक्टिविल से भौजी घर बना ले बड़ी, और घर बनावे में कितना मेहनत लागेला सब लोगन के मालूम बा। हर केहू के इच्छा होकेला कि घर बनाए, और घर बनावे में बहुत मेहनत लागेला, और मेहनत के बाद आराम बड़ा जरूरी बा। ऐसे एक छोटा सा आराम, छोटा सा अल्प विराम हम ले रहल बानी। ओकरा बाद वापस आएम रेखा भौजी और इनकर परिवार के साथ गेम के आगे बढ़ाएम। कहीं अगर रहुआ गई नहीं, ठीक बात तो ना हुई, कह दी ना एक बार कि कहीं जाए की जरूरत नहीं, कहीं मत जाइएगा, कहीं मत जाइएगा। आ रहल बड़ी, देखत रही एक्टिविल शुभ गृह लक्ष्मी।